हैदर हिंद जो वॉल्यूम नंबर 95 1990 में रिलीज़ थियो आहे। सिंधी महफ़िल कलाम तमामु बहितरीन। अॼु बैलगाॾीअ में पंहिंजे पीरीअ खे ॾिठो मूं, खणी दिलबर ॾिठो मूं ॾे। अॼु बैलगाॾीअ में। छा तव्हां ही कलाम ॿुधो आहे हैदर हिंद जो? केॾो ख़ूबसूरत, केॾो लाजवाब आहे। ऐं हैदर हिंद जे बारे में तव्हांखे ॿुधायां त हैदर हिंद लाड़ जो लाडलो फ़नकार आहे ऐं जंहिंखे तमामु घणा माण्हू इंडिया जा पसंदि कनि था। ऐं हैदर हिंद जे हिन एल्बम जे बारे में तव्हांखे सॼो कुझु ॿुधाईंदासीं। ऐं सभ खां पहिरियां दोस्त जेके नवां आहिनि चैनल खे सब्सक्राइब कनि ऐं वीडियो खे लाइक कनि ऐं दोस्तनि ताईं शेयर कनि, त जीअं असांजो कमु अॻिते हली पए ऐं तव्हांजी बि मुश्किल आसान थी पए। हाणे तव्हांखे ॿुधायां त कमु रखियो ईअं आहे त काफ़ी दोस्त वीडियो वग़ैरह ॾिसनि था ऐं उन में तव्हां ॾिसो जेके दोस्त काफ़ी आहिनि अहिड़ा जेके सर्चिंग कंदा रहंदा आहिनि। त हैदर हिंद जो ही कलाम आहे, खज़ानो वियो लुटे दिलि जो। तव्हां कलाम ॿुधो, तव्हांखे इहा ख़बर न पवंदी त हाणे इहो एल्बम कहिड़ो आहे। पर काफ़ी दोस्त आहिनि जिन खे ख़बर बि आहे, पर उन खां वधीक दोस्त जेके आहिनि उहे यूट्यूब ते सर्च कंदा रहंदा आहिनि त कलाम ही जेको आहे इहो कहिड़े वॉल्यूम में आहे। त उन्हनि दोस्तनि खे माना आसानी करण लाइ, माना कमु जेको आसान आहे उन्हनि जे लाइ माना ही वीडियो मां ठाहियां थो अहिड़ा, त जीअं उन्हनि खे इहा ख़बर पए त ही एल्बम आहे 95 वॉल्यूम। ठीकु आहे, इन में कहिड़ा कहिड़ा कलाम आहिनि ऐं उहे सभु सुठा आहिनि। हिकिड़ो मूंखे वणियो आहे, हाणे इन जा ॿिया कलाम बि मां ॻोल्हियां यूट्यूब ते ऐं उहो सर्चिंग कयां, उहो डाउनलोड कयां, ॿुधां। इन हवाले सां ही कमु रखियो आहे त जेके बि माना दोस्त सर्च कनि था उन्हनि खे आसानी थींदी ऐं उहे जेके दोस्त मुंहिंजी वीडियो ॾिसनि था उहे उन्हनि दोस्तनि ताईं शेयर कंदा त वीडियो मुंहिंजी ॾिसी करे हू पंहिंजा कमु आसान करे सघंदा ऐं उहे ऑडियो कलाम ॻोल्हे वेंदा त ही हिन में आहे, ही हिन में आहे। त वॉल्यूम जे हिसाब सां सर्च करे पंहिंजा गाना डाउनलोड करे वेंदा। ऐं तव्हांखे हिकु हिकु कलाम मां ॿुधाईंदुसि त 4 कलाम हिकु पासे आहिनि, 4 कलाम ॿिए पासे आहिनि ऐं उन्हनि जा शाइरनि जा नाला ऐं कलाम जा ॿोल तव्हांखे मां ॿुधाईंदुसि। ठीकु आहे दोस्तो, हाणे पहिरियों कलाम जेको आहे, अॼु बैलगाॾीअ में पंहिंजे पीरीअ खे ॾिठो मूं, खणी दिलबर ॾिठो मूं ॾे। हाणे इहो कलाम लुकमान फ़क़ीर जो आहे। लुकमान फ़क़ीर शाइर आहे सुठो। ऐं उन खां पोइ आहे मिर्चू मल जो कलाम आहे, आई मुंद घुमण जी रे, आई मुंद घुमण जी रे। उन खां पोइ आहे अब्दुल्ला खमीसाणी जो कलाम आहे, दिलि जो खज़ानो वियो लुटे दिलबर, दिलि जो खज़ानो वियो लुटे दिलबर। ऐं उन खां पोइ आहे चोथों कलाम आहे, शाइर आहे हैदर हिंद ख़ुदि पाण, पंहिंजे पीरीअ खे पियो ॻायां, पंहिंजे पीरीअ खे पियो ॻायां, अॼु रूह थो विंदरायां, पंहिंजे पीरीअ खे पियो ॻायां। ऐं उन खां पोइ आहे रमज़ान रिंद जी शाइरी आहे, ॾेई ही सिराइकी कलाम आहे रमज़ान रिंद जो। ॾुखे ॾींहं अढाई लंघ जोड़ वेसन, ॾुखे ॾींहं अढाई लंघ जोड़ वेसन। ऐं उन खां पोइ आहे यूसुफ सोलंकी जी शाइरी आहे, माना हिन शाइरी कई आहे उस्ताद शागिर्द जी। लख थोरा आहिनि मास्तर तुंहिंजा। ऐं उन खां पोइ आहे वरी यूसुफ सोलंकी जो कलाम आहे, सुहिणो सुहिणो मुंहिंजो आहे दिलबर, सुहिणो सुहिणो मुंहिंजो आहे दिलबर। ऐं उन खां पोइ आहे यूसुफ सोलंकी जो 3 नंबर कलाम, जहिड़ो तूं मोलाई तहिड़ो आऊं मोलाई, अच गॾिजी घुमूं यार। जीअं त एल्बम कंप्लीट थी चुका आहे। ऐं जीअं दोस्त खे वीडियो पसंदि आयो हुजे त वीडियो खे लाइक ज़रूरु करे छॾे ऐं दोस्तनि ताईं शेयर करे, त जीअं दोस्तनि जेके ॻोल्हनि था कलाम उन्हनि जे लाइ सवलाई थिए।